दोस्तों, हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में बैक टू बैक धमाकेदार छत्तीसगढ़ी फिल्में रिलीज हो रही है। इसी कड़ी में एक और बेहतरीन फिल्म रिलीज हो रही है, जिसका नाम है नोनी के अनहोनी। दोस्तों, इस फिल्म के लीडिंग स्टार में अनिकृति चौहान और विशाल दुबे जी देखने को मिलने वाले हैं। तो दोस्तों, अगर आप भी हैं विशाल दुबे और अनिकृति चौहान के दाई हाथ फैन, तो वीडियो को पूरा आखिर तक देखना और वीडियो को एक लाइक करके चैनल को सब्सक्राइब जरूर कर देना। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में पिछले कई सालों से आप मन ला एक ही लाइफ से फिल्म में सिर्फ लव स्टोरी, हीरो हीरोइन के प्यार मोहब्बत ही फिल्म देखे ल मिलत हे। लेकिन बता दो दोस्तों कि नोनी के अनहोनी फिल्म में आप मन ला कुछ अलग हटके, कुछ नया कॉन्सेप्ट में ये फिल्म देखे बर मिलही। फिल्म से जुड़ी वीडियो क्लिप आप मन देख सकत हो। वीडियो क्लिप ला देखे के बाद आप मन यह अंदाजा लगा सकत हो कि यह फिल्म कौन से लेवल के होने वाला है। दोस्तों, जैसे साउथ की फिल्में होथे, वही तरह ये फिल्म ला भी शूट करे जावत हे। तो दोस्तों, ये फिल्म के जानकारी बस अतना ही। अगर ये फिल्म से जुड़ी कुछ जानकारी आथे, तो मैं आप मन बर ये वीडियो जरूर बनाहूँ। दोस्तों, फिलहाल तो इंतजार हे ये फिल्म के टीजर के। अगर आप मन अनिकृति चौहान के तगड़े वाले फैन हरव, तो चैनल ला सब्सक्राइब करके जरूर रखव। तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।